श्री झूलेलाल। सिंधी समाचार राजस्थान में ताजो स्वागत है। अज गाल कंदासी जन्माष्टमी जी, कृष्ण जन्मोत्सव जी। भगवान श्री कृष्ण जे वक्त धरती ते आया ते वक्त धरती ते पाप वधी वियो हो। जे वक्त पांजी पृथ्वी ते गैया माता जो रूप धरे करे वह ब्रह्मा देवता वट आई। ब्रह्मा देवता के चई कि धरती ते ता हलो ऐं हेतिरो पाप वधे पियो त हाणे तव्हांखे कुछ सोचणो पवंदो। त भगवान ब्रह्मा जी विष्णु वट विया, चई हाणे धरती ते तव्हांखे रूप धरण जो वक्त अची वियो आहे। छो कि हेठि द्वापर युग में हाहाकार पियो मचे ऐं जेको हेठि चईंदा आहिनि न कि जॾहिं धरती ते पाप वधी वेंदो आहे त के न कंहिंखे अवतार वठिणो पवंदो आहे। ये आश्वासन ॾेई इंद्र देवता चई कि मां देवकी जे घर मां 8 संतान पैदा थींदसि, जेको भगवान श्री कृष्ण जे रूप में धरती ते जेको पाप वधे पियो त उनजो सर्वनाश कंदसि। मथुरा जे राजा उग्रसेन उनजो पुटु हो कंस, जेको पंहिंजे पीउ खे बि कारागृह में विझी चुको हो। त पीउ उनखे चयईंसि कि पुट, ही जेको पाप करे रहियो आहीं हिन जो अंत करण लाइ ज़रूर केरु न केरु ईंदई ऐं तुंहिंजो विनाश कंदई। चईंदा आहिनि न, हर जीवन में हर कम जी हिकु सीमा हूंदी आहे। जे वक़्तु पंहिंजे पाप जो घड़ो भरिजी ईंदो आहे त के न कंहिंखे अवतरित थियणो पवंदो आहे। कंस जी भेण हुई देवकी। देवकी जो पति हो वासुदेव। त उन पंहिंजे भेण जी धूमधाम सां शादी कई ऐं वठी पियो वियो त आकाशवाणी थी कि तूं हाणे तुंहिंजो अंत अची रहियो अथई। देवकी जे गर्भ सां जेकी 8 संतान थींदी उहा तुंहिंजो विनाश कंदी। जेॾी महिल आकाशवाणी थी उन जीअं ई ॿुधई त उन पंहिंजी भेण खे कारागृह में बंदि रखियईं ऐं जीअं जीअं उनखे ॿारु थींदो वियो ऐं द्वारपाल उनखे ॿुधाईंदा विया त उअं हू उनजी न्याणी खणी फेंकंदो वियो ऐं मारंदो वियो। जे वक़्तु 8 संतान थी त ओॾीमहिल सभिनि खे निंड अची वई। सभु द्वारपाल सुम्ही रहिया, देवकी भी सुम्ही रही। त वासुदेव उनखे हंज में खणी करे बारिश पई पे, तूफान आयो पे, उन नर्मदा नदी खां पार पे कई। नर्मदा नदी भी फुल थींदी वई, छो कि उनखे भी भगवान श्री कृष्ण खे स्पर्श करणो हो। त जीअं ई उन पंहिंजो पेर कढियईं भगवान श्री कृष्ण, नर्मदा नदी हेठि थींदी वई। नदी जीअं जीअं हेठि थींदी वई उनखे हू चयईं कि हाणे तूं वञी करे हिन खे मथुरा में नंदलाल जे घर ॾेई अच ऐं उते हिकु माया हुई जेकी छोकिरी न्याणी आहे उनखे तूं खणी अच। त हू बारिश तूफान मां लड़ंदो लड़ंदो नंदलाल जे घर पहुतो ऐं उहा मायावी जेकी छोकिरी न्याणी खणी करे निकितो ऐं पंहिंजो ॿारु उनखे ॾेई वियो। त जीअं ई जेल जे अंदरि आयो, जेल बंदि थी वियो, द्वारपाल जीअं ई जाॻिया कि ॿारु ऐं संतान पैदा थी चुको आहे त कंस खे इतला कयनि कि हाणे ॿारु ॼमी चुको अथई। कंस जीअं ई आयो उन न्याणी खे खयईं। कंस जीअं ई कारागृह में आयो त जीअं ई हुन ॿार खे खयईं त उहा मायावी जेकी छोकिरी हुई उहा दुर्गा जो स्वरूपा हुई, उहा उनजे हथ मां उछालजी उॾामी वई। चई तुंहिंजो काल इन धरती ते जन्म वठी चुको अथई ऐं तुंहिंजो विनाश पक्को अथई। त हुनखे लॻो कि ही छा थी वियो, पर चईंदा आहिनि न, ईश्वर जी महिमा खे न केरु अॼु सम्झंदो आहे न केरु सुभाणे सम्झंदो। हुनजो विनाश करण वारो अची चुको। त अपमान जो, ग़लतियुनि जो हिकु सीमा आहे। त भगवान श्री कृष्ण उनखे चई उन भरी सभा में उनजो अंत कयईं। छो कि उहो इन धरती ते विनाश लाइ ही आयो हो। उन पूतना, बकासुर, कंस जहिड़े अनेक राक्षसनि जो नाश कयो हुई। पाण जीवन में कहिड़ी बि परिस्थिति अचे न त पाण चऊं ही कोन्हे हू कोन्हे, कृष्ण जे जन्मोत्सव खां पाण घणेई कुझु सिखी सघूं था। पैदा किथे थियो, उनजी माउ केरु हुई, जेॾी महिल उनखे वठी पियो आहे त कहिड़ो मौसम हो, कहिड़े ॿारनि सां हू गॾु रहियो, अहिड़ो घणेई कुझु पाण उनजी जीवनी खां सिखी सघूं था। पाण वक़्तु हालात खे कई बार कोसंदा आहियूं, पर ईश्वर भी चईंदा आहिनि कहिड़ा युद्ध ऐं कहिड़ियूं लड़ायूं कयूं त पंहिंजो जीवन खे बि पाण ईअं ई लक्ष्य स्वरूपा ॾिसी सघूं था, अॻियां वधी सघूं था। त तव्हां सभिनि खे सिंधी समाचार राजस्थान जी पूरी टीम तरफ़ां तव्हांखे जन्मोत्सव जी, कृष्ण जन्मोत्सव जी लख लख करोड़ करोड़ वाधायूं हुजनि। जय श्री झूलेलाल।